जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन के बहुत बहुत स्वागत करत हूँ मैं आप मन के अपन चैनल में। तो संगवारी हो, आज के ब्लॉग ला शुरू करत हूँ मैं। देख सकत हो पीछे में 4, 4:15 बज गए हैं, 4:15 शाम के आज के ब्लॉग की शुरुआत करत हूँ। तो संगवारी हो, बहुत दिन हो गया लता हा हमर वीडियो में शामिल नहीं होत हे, काबर कि लता गे हे गाँव, मोबाइल ला छोड़ दे हे, रिचार्ज नहीं है करके, रिचार्ज अभी कराए नहीं हो, दूसरा मोबाइल पकड़ के गे संगवारी हो, जेमे वीडियो नहीं बनान। त संगवारी हो, हमन ह बताए रहेन कि हमर घर बनत हे करके, तो घर में भी काम चलत रहिस हे और चलत भी हे, तेकर वजह से वीडियो लेट हो जात रहिस हे। अब आप मन ल रेगुलर वीडियो, ब्लॉग वीडियो देखे बर मिलही संगवारी हो, तो ओकर ले सॉरी। और चलो होम टूर करात हूँ मैं आप मन ला, हमर घर बनत जो रहिस हे, कितना बने हे और कहाँ तक गे हे, देख सकत हे दे शटरिंग लगे हे अभी। तो मैं यहाँ आप मन ला लेके जात हूँ और दिखात हूँ कि अभी कहाँ तक होए हे और कैसे कैसे बने हे तेला। तो बने रहो हमर ब्लॉग में संगवारी हो। ये देखो संगवारी हो, ये जो गली जैसे रहिस हे, एमे बनत हे दो ठो लेटरिन बाथरूम बनही एमे, और ये बोगंची ढलाई वो हे, 7 फीट में ढलाई होए, यानी ये बोगंची हरे। और ये हरे हमर मेन गेट हॉल के लिए। और देख सकत हो संगवारी हो, पूरा ईटा 2 दिन में जुड़े हे, जो भी ईटा जुड़े हे 2 दिन में होए हे। और ये ढलाई वगैरह सब कंप्लीट। ये देखो, ये हरे हमर हॉल, बड़े से एक हॉल बने हे, जहाँ मेहमान वगैरह सब एक साथ खाना खा सके, बैठ सके, सो सके, इसे टाइप से। और ये अपन छज्जा ढलाई हो गए और ये छत लेंटर जो बोलते हैं ना, छत तक के हो गए, जुड़ गया। अभी लकड़ी के प्रॉब्लम है, फिर ढलाई हो जाही, 10 तारीख के बाद ढलाई देना है बोले है। और ये जो ऊपर दिखत संगवारी हो, ये वाला, ये भी अभी टूटने वाला है, टूटही, ओकर बाद ऊपर फिर बनही। तो कुछ इस टाइप से है। ये हरे एक लेटरिन बाथरूम के दरवाजा ये तरफ से और एक वो तरफ से रहिस हे, और ये मेन हो गया अपन हॉल के लिए खिड़की छूटे है। और ये हरे संगवारी हो हमर दूसरा लेटरिन बाथरूम, यानी जो पुराना वाला है, वहाँ जाए के रास्ता। ये देखो संगवारी हो, मैं आप मन ला वीडियो में दिखाए रहे हूँ कि हमर संगत ला दिखाए रहे हूँ आप मन ला, और दिखाए रहे हूँ बीम ढलाई ला दिखाए रहे हूँ। और आज ये कंप्लीट हो गए संगवारी हो, एकर वीडियो नहीं बनाए पाए हूँ मैं हा। ईटा जोड़े वगैरह काबर मैं खुद नहीं रहे हूँ, ड्यूटी में रहे हूँ 3 दिन ला। तो ये देखो बन के पूरा कंप्लीट हो गए। अब ढलाई के दिन के वीडियो दिखाऊँ आप मन ला, ढलाई होना बचे है ये दे। और सब अभी गाँव गए संगवारी हो, लता भी गाँव गए, छोटी भी गाँव गए हे। घर में भी सिर्फ माँ मन बस हे, माँ पापा मन ह, लइका मन सब गाँव गए हे। तो संगवारी हो, बने रहो हमर ब्लॉग में, आगे का होथे दिखाऊँ मैं आप मन ला। कबूतर मन ह अपने हे में घर में घुसे बर देखत हे। आ जाओ, आ जाओ, आ जाओ, आ जाओ। अरे छत में आ गए संगवारी हो, छत में देखो कितना सारा बंदर आ हे। अरे दिखत हे आप मन ला, ए दे पूरा छत में बंदर बैठे हे। ये हमर छत के दृश्य है संगवारी हो, कुछ इस टाइप से दिखथे हमर छत ले बाहर के गांव ह हमर। ये देखो बहुत सारा बेंदरा आहे, अभी पानी के कमी चलत हे जंगल मन में, खेत खार में, तेकर वजह से सब पानी के तलाश में ही बंदर मन एती आहे। वैसे तो हमर पूरा घर ह पक्की के हे, हमन ला बंदर खेदे के जरूरत नहीं है, फिर भी छत में कहीं कहीं सुखाए रथे ना, त ओला एहे करे बर ना खाए मत करके भगाए बर लगथे। और ये देखो कबूतर मन के घर, देखो संगवारी हो, हमर यहाँ कबूतर है, रंग रंग के कबूतर है संगवारी हो, काला, सफेद, चोटैया, अनारकली, पलटी, सब टाइप के, आल टाइप के कबूतर मिलही आप मन ला देखे बर इहाँ। और ऊपर से हमर घर कुछ इस टाइप से दिखथे, देखो ये दे, ये हरे हॉल जो दिखात रहे हूँ मैं आप मन ला। और ये जो ढलाई हो है, ये है बोगंची, यानी एमे हमन अपन टेंट के सामान वामान मन ला रख सकथन, बर्तन वर्तन मन ला, छोटे सामान मन ला। एमे जो टॉयलेट बाथरूम के छत हे, यानी कि बोगंची, ओमे रख सकथन हमन ह। और एला ढालबो संगवारी हो, 10 तारीख के बाद ढलाई होही बोलत रहिस, लकड़ी मिलही ता करके। और एकर पूरा शटरिंग ला मोर छोटे भाई करत हे। एमे बिजली के भी पाइप डालना हे मोला, जब डालहूँ तो वीडियो बना के दिखाहूँ आप मन ला। और ये सीट ला संगवारी हो एती जोड़ के लगाही फिर, और हो सके बजट अगर जमही तो ये वाला जो दिखत हे ना, ये दे, एकर मतलब एला तोड़ के फिर से बनाना हे, ऐसे कुछ प्लानिंग हे। एला तोड़ना हे और तोड़ के फिर से, काबर कि एकर कॉलम थोड़ा कमजोर हे, नया हे फिर भी, काबर हमन ढाले रहेन, अच्छा से ढलाए नहीं हे, तो एला तोड़ के हमन ह फिर से ढालबोन मेहमान रुके उके बर। तो संगवारी हो, बने रहो हमर ब्लॉग में। और जो दिखत ना, ओदे पंडाल लगे हुए, ए दे, यहाँ जस गीत अभी होइस संगवारी हो, जस्ट एकरो वीडियो आप मन ला देखे बर बहुत जल्द मिलही। तो संगवारी हो, हमर चैनल ला सब्सक्राइब करके रखे रहो, बहुत अच्छा अच्छा वीडियो अभी आने वाला हे। तब बने रहो ब्लॉग में संगवारी हो, दिखाबोन आगे का का होथे तेला। देखो संगवारी हो, ओ तरफ से बंदर ला भगावत हे, तो सब बंदर ह देखो कैसे इही तरफ आत हे, हमरे तरफ आत हे। ओ तरफ सब छत वाले मन ह चढ़ ले छत में, और सब बंदर मन ला ए तरफ भगात हे। देखो ये दे, सब बंदर भगत हे और इही तरफ आही संगवारी हो। देखो इही जगह ला चघही हो, वही दे पूरा बंदर इही जगह ला चढ़त हे। हमर घर ह एहे रिहिस संगवारी हो, रस्ता बंदर मन के, छत बन गे ना, तो ओकर मन के दाल अब नइ गलत हे। देखो कैसे साइड से कट मार के पूरा निकलत हे, पूरा बंदर भगत हे। वो दो लगातार पूरा बंदर आत हे। पूरा जब ये लड़रिया बेंदरा संगवारी हो, जेला हमन लड़रिया बेंदरा कथन ना, ते हरे। संगवारी हो, आज की वीडियो ला यहीं खत्म करथन और फिर मिलथन संगवारी हो बहुत जल्द एक नया ब्लॉग के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। और संगवारी हो, आप मन से निवेदन है कि आप मन ह हमर चैनल ला सब्सक्राइब कर लो और बेल आइकन ला दबा के रखो, ताकि ओकर नोटिफिकेशन सबसे पहले आप मन ला मिल जाए। और संगवारी हो, जेन मन पूछत रहे हो सिलहट्टी वाले बाबा के इलाज के बारे में, या जे जाने के इच्छुक रहिस हे, वो हमर वीडियो मन ला देख लो, है ना, ओमे पूरा ओकर सच बताए गे हे। और एकर अलग से एक ठो वीडियो लेके आने वाला हूँ संगवारी हो, तो जान डरहू आप मन ह। तो अब जय जोहार संगवारी हो।